के हो गया? क्यां तै आंसू टलकाण लाग रही है? क्यों इस घर में मायूसी फैलाया करे तू? जब देखा जब रोंदी ए पावै सै। बेबे, अशोक के छोरे नै ले रही थी मैं गोदी, आंदे ए उसकी माँ नै खोस लिया। बोली, तू अभागण है। फिर तेरे ती कै बार समझा रख्या है, तू क्यों किसे बालकां के ऊपर परछाई गेरती हांड्या करे? तन्नै बालक खिलाणे हैं तो खुद के जामे, जब बेरा पाटेगा। आए, तू तो इस ढाल कहण लाग रही है, जणु मैं जामणा ना चाहती। बेबे, 70 बार समझा ली, यो घणा रोणा अच्छा कोनी होता। अर यो रो रो के नै, अर तन्नै अपणे कर्म खुद फोड़े हैं, जद ही औलाद कोनी होती। औलाद तो भगवान की देन है, अर उसकी मर्जी बिना तो पत्ता भी ना हिलदा। बालक तो जब होंगे। भगवान नै भी क्यों दोषी ठहरावै सै? कमी तो तेरे में सै, तू कोनी जाम सकदी औलाद नै, समझ गई? भगवान के हाथ में सै। कह ले बेबे, तू भी कह ले, ऊपर आले नै कुहा राखी है, इसमें मैं के कर सकूं हूँ? तू काम करे तो आस्ती आस्ती कर लिया कर, इतना तो कर सके है, और तो देखी जाएगी। काम तो मैं सारा ही करूँ, पर जो बात आड़ै चुभ ज्या है, उनका के करूँ? फूट के तो बाहर ना आवेंगी वे। तो फिर वाए तो तन्नै कहण लाग रही हूँ, अपणे घर में कढ लिया करे, क्यों जावै मटकदी मटकदी बाहरे? तन्नै सागी बेरा है, अक लुगाई तेरा परछावा देख के राजी कोनी। मैं जानबूझ के ना गई, वो छोरा गली में खेलै था अर डांगर भाजदे आवैं थे, मन्नै तो ज्यादा ठाया था। तू शक्तिमान लाग रही है ना, सारे बालकां नै बचाण का ठेका तन्नै ही ठा रख्या है। कोई बालक गाड़ी तळै आवै है तो तू उसनै बचा ले, बेरा ना क्यूकर पूज ज्या है, अंतर्यामी हो रही है। तन्नै आवै सै खाब, बणावै बहाने। अरे रोणा नै बंद करके दो घूंट चा बणा दिए। भगवान, इसा के बुरा कर दिया था मन्नै, जिसकी सजा तू मन्नै देण लाग रह्या है? के मैं इतनी बुरी हूँ कि मैं कदे माँ ना बन सकती? इस घर तै कड़ै लिकड़न देगी कि ना लिकड़न दे तू? अक बड्डी कहाणी बन जाएगी जब तेरै शांति पड़ जाएगी। मन्नै के गोली मार दी बे, के कर दिया? वो बहू के क्यों पाछै पड़ी रहे तू? बहू काम की कोन्या, पाछै तो आप्पे पड़ूंगी। बाबू, इसी बड़ली बना ली जिसी मेरी माँ थी। दोनों जनी ना चप्पल काढ के उसके गेली ला रही है छोटली के। मेरे कन्नै सुन रे, ढीम से सिर आले, तू क्यां तै इतना मेर में मरै है उसकै? इन्हें क्यों धमकावै सै? हक की बात कहन लाग रहा सै यो। थम ए सो हक की बात कहणी है इस घर में, और तो सारे पागल सैं। मैं न्यू कहूँ तू दो बात मन ना करया करे। अरे या तो भगवान की मर्जी सै, जब बालक होणे होंगे जब हो जाएंगे। क्यों, भगवान इसमें के करेगा, जब अगली भूंड तै ही जामण जोगी कोनी। माँ, तेरा रंग काला कोनी, तेरी जबान भी काली होंदी आवै है। क्यों ये सोण काढण लाग रही है? इबे ब्याह नै कई साल कोनी होए हैं, ठीक सै ना, या बुढ़ी होई है। मेरा हाथ कै तळै बैठा है, एक रैपटा में सारा जबाड़ा बाहर आवेगा। घणे दांत ना पीस्या कर मेरे कानी, ये आया चाल कै भाभी का चमचा। हाथ तो लगा के देख छोरे के, मुंह पै इसा मारूंगा, समझ में नहीं आओगी। मेरे तो मार ए देगा, इसनै तो चुप करवा ले, खुट्टी सै नै। अरे तू लुगाई सै के सै? एक लुगाई नै लुगाई का दर्द समझणा चाहिए। तन्नै बेरा है, वा बेचारी किन हालातां तै गुजरण लाग रही सै। सारी समझूं सूं मैं, बावली बूच कोन्या, अर ना बावली कुत्ती नै खा राखी। समझे ना, ते बात ना होए। कचोद मार मार के तन्नै कती धरती में बिठा दी वा। देखी सै उसकी हालात, सूखती आवै सै कती। सूखेगी, सूखा खुंड सूखण खातर ए बण्या है। बिना पत्ते आला पेड़ कदे हरा देख्या है? देख किसी सोच सै लुगाई की। अरे तन्नै तो उसका सहारा बनना चाहिए, तू तो उसनै तोड़न और लाग रही सै। ओ भैरू, मेरे तै कोना बण्या जांदा उसका सहारा, तू बण ले। मैं तो जब बण सकूं सहारा उसका, जब मेरे आंगण में फूल खिला देगी। जिस दिन उसनै बेटी मान लेगी ना, सहारा जब भी लगा देगी तू। हाँ। माँ, तन्नै बेरा पड़ जा और, तेरै बेटी कोनी दी भगवान नै, अर जै इस गेल्या काली बण रही ना, तेरी छोरी गेली बण जा रे, तू सांस कोनी पाड़े रे। तू डट जा डांगर, तू या सोच राखिए, जब मेरी बेटी होंदी ना और उसका बालक ना हो, उसकी सासू भी कोना जीण दे रे। इसकी माँ के सोचदी होगी माँ, उन्हें बेरा होगा तो मेरी बेटी कितनी एक दुखी है। अरे सोच राखी है, थारा काम कर लो, तड़के पहले मेरे गेला माथा ना जोड़या करो। अच्छा, तू सुत्ती उठदी ए राम के नाम लेवै कोनी, ये घर में कलेश करण आ जे है। राम के ना लेण देओ के राक्षस हो थम ए? तू कोनी लेण देंदी। और इकट्ठे। राक्षस भी हम होगे। थम ए सो और मैं सूं। कड़ी यारी। है ना, कद अक्कल आओगी। बैठ जा। गोली तो के लेणे पड़ेंगे, इन तो कड़कण लग गए इन पाछे तो। के करे? कित खो री है? किमे ना। मनीता बेबे अपणी छोरी नै धमकावै थी। मैं बोल पड़ी बीच में। बोली, "तेरा कोई हक कोन्या।" बेरा ना के के उल्टी सीधी कही मेरे तै। न्यू बताओ तुम, मान ली उसने जन्म दिया उसती, उसकी माँ है वा, पर मैं भी तो किमे लागती होंगी, चाची हूँ, मैं भी माँ बराबर हूँ। तू लागे उसकी दुश्मन है। एक बात बता, तन्नै नू कोनी बेरा अक भाभी नै तू सुहांदी कोनी बोलती, तू फिर भी उस छोरी का सब तै ज्यादा ध्यान रखेगी। बेटा यो खा ले, वो खा ले, आगे पीछे रहोगी। कोई आज किमे हो गया नै, तेरा नाम और लागा, यो भांडा तेरे सर फूट जाएगा। भागवान, तू डट जाया कर, रहने दे तू धर्मादा बणन नै। मैं ना बोलना चाहूँ थी, पर वा मारै थी छोरी कै तेज तेज, पर उल्टा सांस पै लाग जा अर तो दिक्कत हो जा अर। ले ली भलाई, गाय दिएगी तागली नै तेरे। बेरा ना, मेरे तै तो सारे नू कहवैं, मनहूस सै तू, मनहूस सै तू। तो काम आडे करे तू। एक बात बता, तेरे तै नाट राखे नै, तू यार अवॉइड कर उन चीजां नै। उनकी लड़की है, वे कोनी शेयर करना चाहते अपने गैल। वो मन्ने किमे देवर दावर कोनी मानती, तू तो फिर भी दूसरे घर तै आ री है। अवॉइड करना, आपां किते दूसरे घर में रहवां हां, एक ही घर में रहवां हां। कितनी देर नजर चुराओगे एक दूसरे तै? यार देख, और समाधान भी कोनी, करना उतना ही मुश्किल है। अरे तो और समाधान भी कोनी बुआ अपणे हाथ में। करना मुश्किल है, इसा कोनी कहंदा मैं तन्नै माउंट एवरेस्ट पे चढ़न नै। अर जे तेरा फिर भी नहीं डटा जांदा हो, तो मेरा तो 2-4 हजार रुपये किराया लागेगा। एक ढूंढड़ा भैणी लेके गेर दूं, उड़ै रह लिया करांगे, इस कांस तै तो पांडा छूट जाएगा। मैं परिवार नै छोड़ के कित्ते कोन जाऊं, अपणे बिना थोड़ी रह जाया करै। जे अपणे में रहना चाहो ना, तो ढंग तै रह। अर नू देख, अपणे किस चीज में खुश हैं, वो ही काम कर ले। अपणे तो नू खुश हैं, 24 घंटे मेरे पै ताना मारी जाओ बस। हाँ, या तो माँ ना बन सकती। फिर रहना भी तो तन्ने है अपणे में। ताने सुनी जा, रही जा, ले मजे। जिस दिन मन भर जा, ना बर्दाश्त हो, उस दिन बता दिए। आखिरी हथियार है अपने पे, चला देंगे ब्रह्मास्त्र अपना। माँ का दिल। आओ, वो बाहर जाके। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। सारे बाजे बजा के देख लिए भाई, इन हालातां में यो घर ना चालै। मेरे तो बस एक बात समझ में आवै दिमाग में, अपने ढोबरे ठा अर न्यारा हो जा। अगली ना मानती बाबू इस बात नै, सीर में रहेगी, मरणा मंजूर है, पर न्यारी कोन रहवै। अरे बाबू, इन लुगाइयां की कलह में हम भाई भाइयां नै क्यूं पाड़ो हो? तब मैं कड़ै मरूं भाई जाके, नू बता दो। तू तो खेत में चल्या जा सै, यो नौकरी पे चल्या जा सै, घर नै तो मैं रहूं सूं। मेरा जी जाणै है, मेरे क्यूकर दिन कट रहे सै। तू भी बाबू मंदिर में चल्या जाया कर, क्यों रहा करे घर नै? अरे कट मर जाएंगी ये, तन्नै बेरा कोन्या। ठीक सै बाबू, कलह तै तो गेला छूट जाएगा, एक ए जणी बचेगी, जुण सी महंगा होगा। बहुत बढ़िया सुझाव दिया सै भाई तन्नै तो यो। तो और कोई इलाज कोनी बाबू। तो समझा ना अगली नै। आहो, समझाऊं उसनै मैं, धृतराष्ट्र हूँ। समझाण में उसका के कसूर है? बार बार टॉर्चर करेंगे तो बेचारी दुखड़ा रोएगी। अरे बाबू, जिसकी अक्कल पै पत्थर पड़ रहा हो ना, वो समझा ना करे। भाभी ना मानै क्या इन्हें, अर वा मेरे लिए है, वा बेचारी मुंह कट कट के मरण लाग रही, खुदे भीतरे भीतर रोई जा है, कदे बालकां नै देख के, कदे घर की राड़ नै देख के। उस तै कोई किमे कहो कोनी, उस तै पहले मेरे धोरै जाके रोण लाग जा है। फिर किमे इलाज बता दो भाई, फिर तेरे किमे समझ में आता हो थारे। इसमें इलाज वाली कौन सी बात है बाबू? बालक तो भगवान की देन है, होवेंगे जद होवेंगे। या बात तो बूढ़ी खोला नै समझाओ ना थारी माँ नै, सींग पै ना राखै सै 24 घंटा। किमे कहूँ सूं, सिर पै आवै सूधी। सहज बोले बाबू, जै इब भी सुनगी ना, तो फेर आ लेगी, बेरा ना है। भाई, मेरा जीना हराम हो रहा है सफराटे। जीना हराम तो म्हारा भी हो रहा है बाबू, और मेरे तो टेंशन इस बात की है कि साला कोई काम नहीं लड़ाई का, बहाने ढूंढी जा लड़न के, के बता आपस में इनकी सिमट है सारी आने। अर वा बात सै, तड़कै नै मैं मारण लग गया तो थम ए नू कहोगे, अक इसकै क्यां तै मारै भाई, इसका के कसूर है? मारणा कोई हल ना होया करे। हूँ भी तू खुद ही पिटदा पावैगा, कोन्या तू। अच्छा, स्वाद ना ले मेरे। स्वाद ना। ठीक सै, बेरा। इतना भी ना दबदा मैं। ठीक सै बाबू, किमे हो ना थारे पे, थम समझदार हो, कर लियो। के ठीक सै? अपना अपना पैंडा छुड़ा जा सै सब। पैंडा कोन छुटांदे बाबू, तै फिर भी समझदार आदमी है, बुजुर्ग सै, म्हारे तै ज्यादा ज्ञान है तन्नै। माए, सारा सामान टेक दिया माँ, सुणा दे ना कहाणी, तिस लाग रही है कसूती। कोई बात ना, चल, वो दाणे दूणे धर लिए? हाँ, धर दिए वो तो मैंने। क्यां के धर दिए? तू के करेगी? तेरा के काम है? क्यों बेबे, मैं भी बरती रहूंगी। तू क्यां की बरती सै? बता, औलाद हो किसे के, वो बरत रख्या करे इसने। तो औलाद हो जाएगी। कद हो जाएगी? हो जा जब सुण लिए कहाणी। इब के मतलब तेरा बीच में फाचरे ठोकण का? माँ, फाचरे के ठोकूं थी बीच में? व्रत तो कोई भी कर सके है, जिसका बालक है वो भी, और जिसका ना है वो भी। देख ले माँ, या तो दादी बन गई, क्यूकर जबान काटे है, बांझड़ किते की। शर्म तो सै ए कोन्या। सूखे पेड़ में कितना ए पाणी दे ल्यो, हरा ना होया करे। जब उसकी जड़ जळ ज्या ना, तो वो कोई काम का ना होंदा। बंजर धरती देखी है, उसमें कितना ए पाणी दे ले, कद्दे भी हरी ना होया करती। तो वा तू सै, अर बरत सै आज मेरा, भूखी प्यासी हूँ सवेरे की औलाद खातर, परे नै हो ले आंख्यां आगे तै। माए, आज नै सुणा दे कहाणी। अरे चल, इब मन्नै शकल नै सुथरी राख ले कि उसके भी बालकां पै दांदा गेरै सै, तन्नै तै किमे जामणा नी। हट परे नै। माँ का दिल, माँ का दिल। हे होई माता, न्यू कहा करें, आज का दिन बालकां खातर होया करे, माँ बालकां खातर व्रत राख्या करे, मेरी भी झोली भर दे। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। भाभी। हाँ संदीप। नू कितने दिन रो लेगी? जितने दिन वो भगवान रुआवैगा, उतने दिन रो लूंगी। अरे भाभी, ये घर में ना घुट घुट के कितना सब्र कर लेगी? नून तो माँ के ताने सुने, नून तो बड़णी के सुने। तो और के करूं मैं? तू न्यारी हो, चारा भी के है? तू न्यारी हो जा, पैंडा छूट जाएगा इनते। न्यारा होए तो के समस्या का समाधान हो जाएगा? और किस तै न्यारी होऊंगी मैं, अपने तै? तू इननै अपने मानै है, ये तन्नै अपने कोनी मान रहे। अलग हो जाएगी ना, सुख तै रोटी खा लेगी, ना किसे की भड़क, ना तन्नै ताने सुने। ताने बेशक ना दो संदीप, लेकिन मन्नै तो बेरा है ना, मैं अधूरी हूँ। और जब तक बालक ना हो जांदा, अधूरी ही रहूंगी। ये तो बस कहने की बात है, ताने आली तो। भाभी, कित्ते अधूरी कोनी। न्यू कहा कर संदीप, जब तक एक औरत का बालक नहीं हो जांदा ना, उतने वा अधूरी रहवै है। पूरी तो वा जब होया करे, जब वा माँ बन जा। बस रोवै ना, आज नै ओ अष्टमी का व्रत है ना, तू उसनै ना सच्ची श्रद्धा तै कर ले, माता रानी तेरी सुनेगी। उम्मीद तो मैं भी याए लगा रही हूँ। न्यू करिए, पूजा पाठ अच्छी करिए, माता रानी के आगे अपने दुखड़े रोइए, वाह बस है, सुनेगी तेरी। ठीक सै संदीप। अरे भाभी, खड़ी हो ले, देख, मन्नै बेरा फेर मैं चला जाऊंगा, तू यार बैठी बैठी रोवेगी। ना, कहानी सुनूं मैं भी। जा। इस काहे का चिपटे रही हो? तेरे तै एक बात पूछूं? हाँ, पूछ। मैं मर गया के? के बात होगी? चूड़ी चाड़ी कोनी हाथां में। वो तो काम करूँ थी जब काढे थे ये धरे खड़े। काम करती हाणी काढ दिए थे। नू तो इतने चोचले करे। ओ तेरी के, चोचले के होगे, कपड़े धोऊं थी, ये आड़े थे, फेर माँ खराब होवेंगे, मन्नै काढ के इतने टेक दिए, माँ पाछे पहर लूंगी। पछे तो होगी किमे। और तू उस मधु के गेली इतनी क्यों पड़ी रहा करे? सारी हाण टोट मारदी रहे उस पर। मधु गैल मैं पड़ी रहूं हूँ, अक वा मेरे गैल पड़ी रहे है? मैं जानू हूँ तन्नै, समझी? जितनी की वा है तू। फालतू उसकी उम्र लेने की जरूरत ना सै। के उम्र ना ल्यूं? बालक कोनी वा? और पालना में झुला दे फेर, बालक सै तो। वा सारी हाण छोरी नै बिगाड़न लाग रही, वा कोन दिखदी, ना तो उसका पढ़ाई में ध्यान, सारी हाण गली में हांडी जा, कदे उसनै पैसे दे दे है, कदे किमे आच्छी बात सही। फेर उसकी के बेटी कोनी, लाड प्यार नहीं करे उसकी गेली? या बात थम सारे दिमाग में घाल लो, बढ़िया रहोगे। वा छोरी सिर्फ मेरी है, मेरी, मधु की कोनी, जो इतनी उम्र हो सै उसकी। वा छोरी उसकी भी है, जब तू समझे तो, लेकिन तेरा तो भीतरला में है ना, बेरा ना के बळै है। के बात है? इतना क्यां तै उसकी ओड़ी बोलण लाग रह्या है? किमे खुआ दिया के? मैं तेरे मुंह पर मारूंगा, सणक होगा के चक्कर में हो। इसका गाँव है किमे, जब देख के मुंह पे मारूंगा, मुंह पे मारूंगा, और किमे मारेगा मुंह के ऊपर है। खबरदार सै, मैं न्यू कहूँ, एक तर लागता है, मेरी छोरी के इर्द गिर्द भी कोनी रहण दूँ, चाहे तू राजी बोल और चाहे ना बोल। बस। वा तो रहेगी उसके धोरै, समझी? तो मैं देख लूंगी क्यूकर रहेगी। तै इतनी बोलै तो कोनी की, तेरे हाथ टूटेंगे जद। ये कटोरी तो दे दे मन्नै, ये प्याज न्यारी काट दूंगी। दादी, आज किटी का बर्थडे है, गिफ्ट ल्याऊंगी, पैसे दे दे मन्नै। के बात बेबे, देश का ठेका ठा लिया थमनै? तन्नै पीसे खाणे हैं ना, तो ले जा, ना औरां खातर ना दूं चवन्नी भी। दादी, वा मेरा जन्मदिन पर भी गिफ्ट दे के गई थी। कोई बात ना, देगी तो, उनका तो ठाडा ब्योंत सै, के बेरा के दे दें, म्हारा कोनी, मैं ना दूं 1 रुपया भी। दादी, दे दे ना, इब तो तन्नै पेंशन भी मिल रही है। छोरड़ी सारा ध्यान राखै सै, कद मन्नै पेंशन मिलै है, कड़ै रपिये धरूं हूँ। 5 का दिया था ना तड़के, 5 का सांझ नै दे दूंगी। उस ती किमे ना दे काणा, काम कर ले तेरा जाकर, कर लिया स्कूल का काम। पढ़ाई पर ध्यान को देना है। हांडै सै सहेलियां गेल्लै, जन्मदिन मना कै आवैगी या उसका, बावली बूची। तू तो दादी न्यूए करी जा है। ए चली जा, तू भी लागी जबान काटण मेरे स्यामी बे पहल्या, कद न्याल करेगी? रिया, क्या हो गया बेटी? रोवै क्यां तै है? चाची, किट्टी का बर्थडे था, दादी ने पैसे कोन दिए। फिर बेटी, इसमें रोण आली कौन सी बात है? दादी पर रपिये कोनी होंगे? ना चाची, दादी पे रपिये थे, दिए कोन दादी ने, नाटगी। अच्छा, कोई बात ना, रो ना, तू चुप हो जा, मैं दूंगी मेरी बेटी ने रपिये। माँ का दिल। ले, बताइए ना पर किसे ने, ठीक है? जा, रोइए ना, खेल ले। माँ का दिल, माँ का दिल। बर्तन मांज। ए, उरा। कित जा रही थी तू? अर जब किमे हो जाएगा फेर? रे, यो इतनी भुंडी गर्मी पड़े है, हैजा हो जा और किमे हो जा, के ज्ञान करेगी? तेरे ती नाट ली हूँ ना मैं। मम्मी, आज पाछे कोन जाऊँ। के करण लाग रही तू? मार क्यां तै छोरी कै? इन्हें छोड़। जब खुद की औलाद हो ना, उसको पर हक जमाया करे। मैं इन्हें काटूं, मारूं, गाडूं, तन्ने इसका कोई मतलब कोनी, समझ गई? आई, मेरी भी तो किमे लागे है यार। अर के हो गया, बालक बाहर खेले आए करें। हाँ, हाँ, तू तो चाहवै है ना, तेरे तो सै कोनी, तेरे ही ढाल मैं भी बन जाऊं। इसको हो जावे हैजा, और जै इसका किमे हो गया, फिर क्यां में बड़ूंगी मैं? शुभ शुभ बोल ले बेबे, मैं ऐसा क्यों सोचूंगी, मेरी भी बेटी है या। ओ हो हो, रुक जा मीठी बिजली, माँ बनना आसान कोनी होता, सिरहाणे कफन धरना पड़े सै, जब माँ कुहावै सै वा, समझ गई? देखिए नहीं सी, और खबरदार है, मेरी छोरी तै दूर रहा कर, परछावां गेरण की जरूरत कोनी। बेबे, मैं दूर रह लूंगी, अर चाहे मेरे तै तू किम्मे भी कह ले, पर इसका मारे ना। या तन्ने तो नकटी बना दी। ए चाल, तो सांस पै लाग जाएगा कोई थप्पड़, लेने के देने पड़ जाएंगे। मरेगी तो मेरी मरेगी ना, तेरे दिक्कत सै किमे? कोनी ना, जा अपना काम कर ले, जा, सर पे खड़ी होगी। चाचा। हाँ बेटी। चाचा, मेरा 15 जुलाई ने बर्थडे है। अच्छा, तो के चाहिए बेटी ने इबके बर्थडे पे? चाचा, मन्ने इतनी बड़ी डॉल चाहिए। अरे, मन्ने दिखी कोनी, मेरे आगे आके बता। कितनी बड़ी? इतनी बड़ी। इतनी बड़ी? तेरे तै भी बड़ी ले दूं तन्ने? ले दूं? हाँ चाचा। पक्का? ठीक सै, तो प्रॉमिस। इब कह, तेरे बर्थडे पे तेरे तै भी बड़ी डॉल तेरा चाचा ल्यावैगा तेरे खातर। नू बता, स्कूल किसा चाल रहा तेरा? बहुत अच्छा। मन्ने तेरे तै नू कही थी, अक कोई अच्छी सी फ्रेंड बनाइए एक, जिसने इंग्लिश आती हो। बनाई तन्ने? ना चाचा। क्यों? पाई तो कोनी इसी जो इंग्लिश बोलती हो, सारी मेरी जिसी बोले है। अच्छा, वो अपने पड़ोस में है, हरीश अंकल की लड़की। मेरे ख्याल तै उसने आवै है इंग्लिश थोड़ी बहुत। हाँ चाचा, उसने तो आवे है। फिर उसने फ्रेंड बना ले। चाचा, वा मेरे तै अगली क्लास में है। बेटी, जद आपां ने किसे तै किमे सीखना हो ना, फिर वो चाहे अपने तै बड़ा हो, चाहे छोटा हो, आपां ने सीख लेना चाहिए। तो एक ए क्लास आगे है, उसने अपने उसते घुल मिल, बात करनी शुरू कर, ठीक है? जितने अच्छे दोस्त बनाओगी, जितने इंटेलिजेंट दोस्त बनाओगी, उतनी ही इंटेलिजेंट तू होगी। अगर रद्दी दोस्त बनाओगी ना, तो फिर तेरा भी दिमाग चलना बंद हो जाएगा, ठीक है? डॉल किसे कलर की लेनी है? पिंक कलर की। पिंक कलर की, ठीक है। जा ई मेरे खातर पानी का गिलास ल्या। माँ, अच्छी हवा होई तेरी। आंगन का बीच में बैठे कुर्सी घाल की, अर गेट भी खुला है। फिर? गाम में पाणी जणिए के देखेंगे? मैं नई बहू सूं, अक मन्ने शर्म आओगी? बुढ़ी हो रही सूं, किते भी बैठ सकूं हूँ। नई बहू तो कोनी, बड्डा छोटा की तो शर्म कर ले, ओल्हा पड़दा की तो कर ले। के बात है? तन्ने ऐसा के शर्म सारी? या सांति माँ, किन्नू पड़ी, के बात है? घेर के कोनी आए खोल्या था? कह दे तेरी बन्नो ने, वा बेड पर सुत्ती पड़ी, मनीता तो बरती है, उसने दिखा कोनी ने। बेड पर सुत्ती है, क्यां तै? पेट में दर्द बतावा है, तीसरे दिन का काम हो गया उसका तो, बोल्या मेरी आसंग कोन्या। काम तै टलदी पड़ी रहे ना महारानी। भाई फराटा, भाभी ने डॉक्टर के ले जा। माँ की तो आदत का तन्ने बेरा है कहण का। कोन को ये बहाने टोह री है, कोई ये टोह री है। नू कोनी देखे रै अगला की सिचुएशन के सै। आसंग कोनी तो वाए बात काम में लागी रहेगी के? बेरा कोनी भाई, वा तो दुश्मन लागी जाई ने सारियां ने। माँ जब तकलीफ हो ने, तो एक आधे दिन खुद भी कर लिया करें। जब दोनों एक बरती है, एक कदर तो तू घेरा। अरे, वो दूसरी बरती है। ना, मैं काम करूंगी इनका आगे आगे। बूढ़ी होगी मैं काम करदी, बहू आगी दो दो, फिर भी मैं करूंगी के काम है? कोई ना माँ, तू रहने दे, मैं घेर दूंगा। आड़ भीड़ में काम कर ले ना माँ, छोटा बाप की बेटी कोनी होंदी तू। ई चोंच ने को बार बंद भी राख लिया करे, बीच में दादा ना पाक्या कर, तन्ने कोनी ज्ञान इतना। माँ, ज्ञान इस घर में किसे ने कोनी, तन्ने छोड़ के ने। तू है ब्रह्मांड की रचयिता। उसने ना कहिए काम की, मजनू तू। क्यों कहूँ? अगली के तकलीफ है, जद वा ठीक हो ने, किसे ने पानी का गिलास कोन ठाण दे, एकली लागी रह घोड़ी की ढाल। अरे जा ना तू, इसी का मेरी बन्नो ले रहा है, लागी रह सै एकली। ये पहली छानी गेरो, फिर उसने दिखा के ल्याणी पड़ेगी वा बेचारी। मेरा बस का कोनी किमे, लागण दो आगे, या बैठी मैं तो, भाड़ में जाओ थारा सौदा। टस के जाइए, मर्जी कोई इस दर्द में, पर फोन करके मेरे तै ना बताइए के तकलीफ हो रही है। होगी, होगी, खाए पी गई जब, के बताऊं? अरे बताओ तो मैं जल्दी आ जाऊं ऑफिस तै, दवाई दुवाई दुआ ल्याऊं किमे, दिखा ल्याऊं। मन्ने तो इब घर में बड़ लिया जद संदीप ने बताई है, वा माँ रोण लाग रही तने पहली ही, मरी है कोन तू। हो जाऊंगी फिर ठीक, माँ की तो आदत हो रही है। चाल खड़ी हो, अस्पताल में चालांगे। के करण? क्यों तू मेरे मुंह में किमे लिकड़वाओ, खड़ी हो ले, चाल। या दिखा ले, पेट ने किमे बीमारी बढ़ जाएगी भागवान, पाछे मैं के ठा ही हांडूंगा। तेरे बिना उरे कोई टूक देणिया कोनी मने, भूखा मर जाऊंगा मैं भी। सहजे पैंडा कोनी छोड़ूं मैं तेरा, इब्बे कोनी मरूं। अर नू भी भगवान ठा ले तो सही है, सब दिन से धन लाग रही हूँ। कित है तेरा दिमाग? दो बात कही है, मतलब दोनों बातां का एक के है। ना तो तू इब मन्ने छोड़ के जाणा चाहती, फिर भगवान तै नू भी कह मर जाऊं तो ठीक है। तू चाहवे के पहले तो नू बता, जब मरणा चाहो है तो फिर ले करूं तेरा इब्बे इलाज। और जीणा चाहो है तो फिर जीण की तो वजह लाख है। मेरा चाहण ना चाहण ते के फर्क पड़ा है? चल तो खड़ी हो। तो हो जाऊंगी मैं ठीक। तू कोन्या हो, खड़ी हो। हो जाऊंगी मैं ठीक। ये बीमारी छोटी ते बड़ी बण्या करें। बावरे नैना भरे रहे रात भर। नू बता, सांझ ने के सब्जी बनाऊं तेरे खातर? के खाओगी? ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर। खड़ी हो। सोए जागे जागे। ए, रोटी खाण दे छोरी ने, भूख लाग रही थी इसने। मैं मरी ना हूँ, मैं जिंदा हूँ, अपना आप खुआ दूंगी मैं। तो बेबे तू घेर में जा रही थी, या बोली चाची मन्ने भूख लाग रही, तो खुआ दी तो क्या हो गया? के बेरा इसमें के मिला रख्या है, मन माने जहर मिला रख्या हो, तेरी सै तसल्ली। अर सारे तेरे जबान बोलण लाग रहे हैं ना, मैं देखण लाग रही हूँ। तेरा जेठ सै वो, मधु तो इबे बालक सै, उसतै कुछ ना कह्या करे। मैं तन्नै सुथरी ढाल जाणू, सूधी छिपकली तू। मनीता बेबे, जिसा तू सोचे मेरे बारे में, मैं उसी कोनी। आए मैं के इसकी दुश्मन सूं? लाग्गै तो इसा ए है, इतना कह्या पाछे भी कोनी मानती तू। ढीठ हो रही है, रात दिन रोई रेख के मरया, तेरे गैल तो वो काम हो रहा है। एक भी नी लागदी तेरा कह्या सुण्या की, चाहे मैं कितनी ए बार रो ल्यूं तेरे आगे अक बेबे तू इसतै दूर रह ले, दूर रह ले, पर बेरा ना के चक्कर हो रहा है। मेरी ममता जाग जाए इसने देखती ए। मेरे पै इसके बिना रह्या ना जांदा। ना रह्या जांदा तो मेरा भामें भाड़ में जा, कुआं में, झेरा में, किते किते ओटदा हो ना किमे, उसमें जाके डाक मार जा। या छोरी मेरी है, मेरी, अर मेरी ए रहवेगी, समझ गई? तो चले। बेबे, इसने रोटी तो खुआ दे, भूखी मरे है या। बता। देखण लाग रहा ना तू, तेरे तै तो कुछ ना लुक रहा, सब कुछ तेरी आंख्यां स्यामी हो है, अर फिर भी तू बैठा तमाशा देखे है। के तन्नै अपनी इस बेटी पै जमा भी तरस ना आंदा? सबका भला करदे करदे आखिर में बुरा ए क्यों हाथ लाग्या मेरे? इसे के पाप कर दिए मन्नै, जिनकी सजा तू मन्नै देण लाग रहा है? मन्नै बता तो दे, क्यों मेरी झोली खाली छोड़ राखी तन्नै? क्यों मैं औलाद खातर तरसण लाग रही हूँ? जवाब दे। सारी दुनिया तन्नै लड्डू गोपाल कहे है, एक लड्डू मेरी झोली में भी गेर दे, मन्नै भी माँ बणन का सुख दे दे, जिस खातर मैं तरसण लाग रही हूँ, मन्नै भी पूरी कर दे, पूरी कर दे। अर जे तू इब भी मेरी नहीं सुणेगा ना, तो मेरे हाथां इसा अनर्थ हो जाएगा जो मैं करणा नहीं चाहती। अर उस दिन भी तू बैठा बस तमाशा ही देखेगा। कित चली गई छोरी? जा तो रही है टोहण, पा जाएगी, आड़े खेलदी होगी किते उड़े। मैं भी सारा टोह आई, किसे का ना पाई। चिंता मेरे भी हो रही बेटा, इतना टाइम तो कदे भी ना लगाया उन्नै खेलण खालण में। पासों घर कानी खेलदी होगी वा। मैं बजरंग बजरंग होर के सारे पूछ आई, कित्ते भी कोनी छोरी। पासों घर के घेर में देख के आई है? मैं सारे देख आई। माँ, मेरी छोरी कड़ै जा सकै है? मैं के बताऊं बेटी, मैं तो उसनै एक मिनट भी बाहर ना काढ्या करदी। अर आज ए ना थी घरां, आज ए देख ले छोरी कड़ै गई। मैं पहला ही कहूँ थी, इस छोरी का घणा पाल करता जावै है। यो सारा मधु का करया कराया सै, मन्नै बेरा सै उसका। वाए ले अर बालक नै दे के पैसे, जा बेटा, जा बेटा। फिर इसमें मधु की के गलती है बेटा? वो सै कड़ै रे मनहूस, काले मुंह आली। माँ, रिया। रिया? रिया? रिया, ए रिया, रिया, ए बेटी, रिया। देखिए, तेरी माँ बोल रही है। रिया, खड़ी हो। ए रिया। बाबू। के करया तन्नै मानस खान इसके? बोलती क्यों कोनी? माँ। ए, बोल के बता दे। बाबू, हाँ, ए? कहना है, बेटा उठी एक बार। रिया। नन्ही सी जान ने के बिगाड़ा तेरा? के करया तन्नै यो? बेटा। ए रिया, रिया, रिया बेटा, ए, ये बता दे, सुन रिया। के करया तन्नै छोरी गेला? रिया, खड़ी हो बेटा। रिया, देख, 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 तेरी माँ बोल रही है। रिया, रिया बेटा, खड़ी हो जा ना। बेटा। रिया, देख, ये क्या बोलती कोनी, माँ। माँ, मेरी बेटी ने कहने एक बार उठ जा। रिया, आँख खोलिए बेटा। देख। उठे भी कदे। तन्नै के करया है मानस खाणी ढक्कन है तू, पापण है तू, पापण है। खुद तो जाम ना पाई, अर किसने के बिगाड़या था तेरा? इसने तो किम्मे ना बिगाड़या, पर थमने ताने मार मार के सब कुछ खत्म कर दिया। आज अगर या छोरी मर रही है ना, तो सिर्फ थारी वजह तै। के कसूर था मेरा? अगर मैं माँ नहीं बन सकी तो मेरे हाथ में था वो, पर नहीं, सारे इल्जाम मेरे पर टेक दिए तुमने। क्यों? अरे डाकण, जिसकी सोच इतनी गंदी हो, वा कदे माँ बन सके है के? सात जन्म भी माँ ना बन सकती तू, समझ गई? के कमी थी मेरे प्यार में? के नहीं करया मन्ने इस छोरी खातर? मैं जब भी इसके धोरे जाया करदी, तो मन्ने हमेशा दूर कर दिया करदी। मैं तो इसते प्यार ही दिया करदी, पर तन्ने बदला में के दिया मेरे ती? नफरत। और उस नफरत ने के दिया तेरे ती? आज देख, अपनी बेटी की लाश अपने गोड्यां में ली बैठी है तू। ए ताई, इसने के बिगाड़ा था तेरा? जो दुश्मनाई काढणी थी, वो इसके गेल्यां काढ लेंदी, माणस खाणी। थमने तो बिगाड़ दिया था। तू तो एक माँ थी, तन्ने तो दूसरी बहू का दर्द समझना चाहिए था, पर नहीं, एक तो काख में दे ली अर एक ठोकरां में। रोया करता स्याणी मैं तन्ने, अक मतना तू बात करे, पर तू मानी कोन्या, तन्ने हमेशा अपनी चलाई। तो गलत तो मन्ने करया था ने, तू मन्ने सजा दे दी। तन्ने सजा मिल गई रे, तेरी बेटी इस दुनिया में कोनी, होगी तू भी बांझ। कर दी बराबर की तन्ने तो या। माँ, तन्ने करवाई है। सारी गलती तेरी सै। मार मार ताने, मार मार ताने, इस बहू में इतना जहर भर दिया। अक देख, इसने छोरी मार दी। किसने समझाओ बाबू, इनके तो इबी भी अक्कल कोन लागे। ना बेटा, सही कहा तू, मेरी ए गलती है सारी। जो मैं इस बहू के गेला बहस करा करदी, इसने बांझ के ताने दिया करदी। आज मन्ने वो सबक मिल गया, मन्ने माफ कर दे। इसमें म्हारा के कसूर था माँ? थमने मेरी बेटी तो मरवा दी। देख मनीता, तू माँ हो के भी माँ की ममता ने नहीं समझ सकी। और मैं देख, पर मैं तेरे जिसी निर्दयी कोनी। मैं इसने किस तरह मार सकूं हूँ? इसमें मन्ने अपनी बेटी दिख्या करदी, मन्ने भी माँ होण का एहसास होया करदा। कुछ कोनी करया मन्ने तेरी बेटी का। रिया, उठ जा बेटा। रिया, रिया, तू ठीक है बेटा? मधु। यो सब के है बेटा? यो के खेल रहे चाहता तने? थारा अक्कल लगाण खातर। माँ, मेरी के गलती अगर मैं माँ नहीं बन सकती तो? लेकिन थारे तान्यां ने मेरा भीतरला इतना भर दिया, आज मैं यो जुल्म करण पर मजबूर होगी थी। अगर सही टाइम पर मेरी ममता नहीं जागदी ने, तो आज या छोरी अपने बीच नहीं होंदी। नू कहा करे माँ, एक औरत ए दूसरी औरत का दर्द समझ सके है, पर थमने के करया? तम तो दोनों जणी मेरी दुश्मन बन कर रहगी। कदे भी तन्ने नू समझण की कोशिश नहीं करी, मेरी बहू के ऊपर के बीत रही है, कदे भी। मधु, सारी गलती तो मेरी है ना, मन्ने समझना चाहिए था। ए, तो मेरी भाणजी सी है। आ देख, आज पाछे मैं तन्ने किम्मे भी कोनी कहूँ, तू इसने रोटी खुआइए, चाय पियाइए, पानी पियाइए, तू कुछ भी खुआइए। हाँ बेटा, आज के बाद तन्ने कोई किम्मे नहीं कहेगा। ए नू बता, माँ बनाना तो ऊपरले का हाथ में है। मैं मूर्ख थी बेबे, मैं ना समझ पाई। धरती पे इसी कोई औरत कोनी जो खुद ते माँ नहीं बनना चाहवैगी। मैं समझूं मधु, पर कह्या करे ने, इंसान के घमंड आया बिना रहंदा ही कोनी। बस वो एक मिनट खातर वो अहंकार आ गया था, और आज उस अहंकार की बलि मेरी बेटी भेंट चढ़ गई थी। पर बेबे, तेरी समझदारी और तन्ने फिर तो बचा दी, मेरी बेटी लौटा दी। यो एहसान मैं जिंदगी भर नहीं भूलूंगी तेरा। मधु, बेबे, मन्ने माफ कर दिए। बेटी, तू भी अपनी चाची ने माफ कर दिए। मैं अपनी नफरत की आग में इतनी आंधी होगी थी, एक पल खातर तन्ने भी भूल गई थी। क्यों रहे हो? माफ कर दे। बेटी, मन्ने भी माफ कर दे मधु। कुछ ना बेटा। बाबू, कुछ तो है, यू के है? के करया थमने इस गैल? भाई, वही ड्रामे। माँ, जा ना सोण दे तो कह दे, म्हारे तै हम चले जावांगे, पर इसकी या हालत है। ना बेटा, कुछ कोनी हो रहा मेरे, ठीक हूँ मैं। हमने कुछ ना करया, बस कह्या करै नै, तूफान आया था अर वो लिकड़ गया। अर लिकड़या कोनी भाभी, काढांगे। पकड़ फाइल, तू माँ बणन आली है अर कोनी रहणा पिया नाड़े। चाल। माँ बणन आली है? मैं दादी बणन आली हूँ? मैं माँ बणन आली हूँ? हाँ, तू। बेटा, इब तो खुशी का दिन है, रोवै ना। अरे, जितने भी पाप होए हैं मेरे हाथ में, मैं उन सारे का पश्चाताप कर लूंगी। मेरी भाण नै किसी चीज की कमी कोनी होण दूं, खाट पै तै भी ना उठण दूं। आज बेरा पाट गया मन्नै, ऊपर आले के घर में देर है पर अंधेर नहीं। उसने मेरी भी सुन ली, मेरी भी गोद भर ली। दुख जाएगा, सुख आएगा, करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। राम राम जी सारयां नै। भैया, स्टोरी देख ली। इस स्टोरी के माध्यम तै हमनै एक ही चीज कहवांगे। देखो, औलाद तो न्यू कह्या करै, ऊपर आले के हाथ में हो भाई, किसे कै दे दे है अर किसे नै भाई कोनी देता। अगर जब दे दे है ना, तो वो भूल ज्या है अक तू इस धरती पे रहवै है अर राम के घर में देर है, अंधेर नहीं है। ठीक है, तो वो न्यू भूल ज्या है भाई, तेरी गोद भरगी, तो या तो है ना खामखा की बांझ सै या अशुभ है, बेरा ना उसनै खुद परिवार तो लाग्गै ही लाग्गै है, बाहर के भी गैल लागले हैं। क्यों लाग्गै हैं? क्योंकि सबतै मोटी कमी परिवार करै है। अगर जब परिवार उन चीजां नै न्यू सोचै ना, भाई चल कोई बात ना, भाई झोली में नहीं आया है बालक, तो किम्मे बात कोनी भाई, बड्डी का है तो वो भी तो उसे का बालक हो ज्या है। पर एकता आजकल रही कड़ै है, वो एकता है नहीं। फिर उसके भाई नतीजे फिर उल्टे सुलटे लिकड़ै, वो इतना नफरत हो ज्या है, वो बालक भुगत्या करै फिर बड्डे की चोट नै हमेशा बालक भुगतै है। तो ऐसा काम ना करो। माता भाणा तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अगर औरत ही औरत की दुश्मन बणैगी तो फिर औरत नै समझणिया कौन है? ठीक है, औरत तो ऐसी होती है, ममता की मूरत बणाई है तो साथ भी तो दो। एकली ममता ये थोड़ी ना बालक बालकां पर लुटा दो। अगर बराबर में कोई रहवै है, उसके कोई दिक्कत है, कोई परेशानी है, तो उसके भी तो काम आओ, वा भी तो एक औरत है। तो ऐसा काम मत करो भाई। बाकी स्टोरी तो हमने देख ली। अर या बात ना भूलो, ऊपर आला ही तो देण आला है और ऊपर आला ही लेण छीनण आला है, बस। भाई, गलती करण पर मजबूर ना करो उसनै। हाँ। हम तो एक के कहवांगे, ऊपर आला देखण लाग रहा है, वो न्याय जरूर कर देगा थारे गेल। जय हरियाणा, जय भारत।